सज्जना। डुग्गर जै मां डोगरी। और में तुं'दा बी धन्नवाद करनी आं। आखदे न वेद ते कुरान, दुश्टें गी मारदी ते चंडी रूप धारदी, वेदी दिंदी धरत समान। ते धारा में लै जाना ओ प्यारे सज्जना। धारा में लै जाना ओ प्यारे सज्जना। सुमना पिता चांदनी हो, चंदे दिया तारा सुमना। मुख्य अतिथि, अतिथिगण ते पंडाल च बैठे दे दूर तक लम्मी एह् भीड़ जेह्ड़ी भमाग दी, तुसें सारें गी कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। जरा तालियां बजाई ओड़ो अज्ज दे मुख्य अतिथि हुंदे आस्तै। मंच उप्पर जेह्ड़े लोक बैठे दे, एह् मानयोग लोक सारे न। असें बी कोशिश करनी भीड़ चा उट्ठियै मंच तक कि'यां पुज्जना, इ'नें गुरें गी सिक्खना साढ़ी सारें दी जिम्मेवारी बनदी कि मंच तक कि'यां पुज्जेआ जंदा ऐ। हर बारी भीड़ च बौह्ने आस्तै नेईं सोचना, भीड़ च औने दे बाद सोचना कि मंच तक कि'यां पुज्जेआ जंदा ऐ, उस बड्डी स्टेज तक पुज्जने आस्तै केह् केह् करना पौंदा ऐ, एह् चीजां सिक्खी जानियां। तो लैओ, रोमालो राम ते साथी पिछले 20 सालें चा भमाग दी एह् सुच्ची ते सोगी खूबसूरत धरती उप्पर मन करदा इत्थै 15-20 दिन रौह्चै। इस दे उप्पर किश मता खरा लिखियै इक हार लड़ियां दा परोइयै डुग्गर साहित्य गी समर्पित करी ओड़चै, लेकिन किश मजबूरियां। ओह्दी ज्योति दा सूरज, ओह्दी ज्योति दा सूरज चमका करदा हा। ओह्दी ज्योति दा सूरज चमका करदा। ओह्दी ज्योति दा सूरज, सूरज चमका करदा हा, ते सारे जग च चानना गया। वाह जी वाह। ओह्दी ज्योति दा सूरज चमका करदा हा, ते सारे जग च चानना लाई गया। रब धारिया रूप मनुख दा। रब धारिया रूप मनुख दा। ते माता कलसा दी गोद च आई। किन्नी सुच्ची एह् धरत सुजन धार दी। किन्नी सुच्ची एह् धरत सुजन धार दी। किन्नी सुच्ची एह् धरत सुजन धार दी। ते हर पासै मौजां बज्जियां न। मतियां मतियां मुबारखां अज्ज दे मुख्य अतिथि ते अतिथि होरें गी। मतियां मतियां मुबारखां अज्ज दे मुख्य अतिथि अतिथि गी। मत्था टेको हां नाग देवते गी, चौनी पासै एह् रौनकां लगियां नी। आहा। ओ सुजन धारा मेला। एह् मेला तुंदा सारें दा ऐ। इस आस्तै इस मेले च अपनी हाजरी सारे जने लोआनी ऐ। ओ सुजन धारा मेला ऐ। तुस निं आखो जे असें निं आखेआ। ओ सुजन धारा मेला ऐ। चलो ताली बजाओ। ओ सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। ओ सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। ओ सुज्जन धारा मेलै, सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। रवि दा, मैं तुं'दे तक बी पुज्जना ऐ। सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। रवि दा, मैं सच्ची दा, सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जना। सुज्जन धारा मेलै जाना, ओ प्यारे सज्जनो। दर्शन नागे दा। ओ दर्शन नागे दा बी पाना, ओ प्यारे सज्जनो। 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 ओ दर्शन नागे दा बी पाना, ओ प्यारे सज्जनो। रुमालो डोला झूटा। ताली ते बजाओ, की जे 3 सालें दे बाद सारा तुं'दा सारें दा मुड़ियै नाग देवते दी अपार कन्नै एह् मेला सज्जा दा। मते हारे कलाकार अपनी हाजरी प्रवान करियै दियो मुबारखां अज्ज दे मुख्य अतिथि होरें गी। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। वाह भाई वाह। डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। राम दे साथियें दी सुच्ची कमाई। एह् ओह् बच्चे न। प्यारे सज्जनो। इं'दी अदूं बर्थ बी नेईं होई दी, जदूं 20 साल पैह्लें इस मेले दी शुरुआत कीती। वाह भाई वाह। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। रुमालो डोला झूटा लाना, ओ प्यारे सज्जनो। सज्जनो। डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। नमां लो डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। नमां लो डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। नमां लो डोला झूटा लाना ओ प्यारे सज्जनो। ओ बेटी सरसने आइयें, ओ बेटी सरसने आइयें गाना ओ प्यारे सज्जनो, बेटी सरसने आइयें गाना ओ प्यारे सज्जनो। सरसने आइयें गाना ओ। तालियां। जी, जय डुग्गर, जय मां डोगरी। एह् बड़ी मुश्कल कन्नै इत्थै तक पुज्जी दी। मैम जी खुद जानदियां, सर सिंह जी खुद जानदे, अशोक जी जानदे, बाकी सारे जानदे, सरपंच होर बी जानदे। पिछले 20 सालें चा रुमालो राम ते साथियें गी इंदा इन्ना प्यार, इन्नी सपोर्ट थ्होई। इक कोशश ही, जय डुग्गर, जय मां डोगरी, नेहे लोक बोलदे। अज्ज पर जदूं फेसबुक गी खोलचै, ऑडियो 1995 च डोगरी दा पैह्ली बारी सर जी, यहाँ देखना। रुमालो राम ते साथियें दी बदौलत वीडियो 2000, ना, सॉरी, वीडियो 1998 बिच पैह्ली शिवदत्त जेह्ड़े स्वर्गवास होई चुके दे, उंदी बदौलत डुग्गर दी धरती उप्पर पैह्ला वीडियो डोगरी च रुमालो राम ते साथी। ते बड्डी खुशखबरी, यूट्यूब चैनल उप्पर डोगरी सारें शा पैह्लें रुमालो राम ते साथी। अज्ज भरमार लग्गी दी, रोजाना जय डुग्गर जय मां डोगरी, लगभग 150-200 गीत रिलीज होंदा। एह् धन मेरी ओह् मां डोगरी जिसने सारे कलाकारें गी थाह्र दित्ता। ओ नैरा जय डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो, ओ नैरा जय डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो। नैरा जय डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो। ओ नैरा जय डुग्गर दा। नैरा जय डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो। डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो। नैरा जय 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 डुग्गर दा लाना, ओ प्यारे सज्जनो। सरस्वती, तुं'दा सारें कोला मता मता जेह्ड़ा स्वागत ऐ रियासी दे बिच। अज्ज तुस जेह्ड़े रियासी दे सुजनधार मेले बिच आए, जेह्का 3 दिवसी जेह्ड़ा मेला मनाया जंदा ऐ, केह् आखना चाह्गो ओह्दे बारे च? सभनें शा पैह्लें ते में तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै सारें गी नमस्ते आखना चाह्न्नी आं। जय डुग्गर, जय मां डोगरी। और में तुं'दा बी धन्नवाद करनी आं। मिगी लगदा ऐ कि इस मेले गी कवर करना इक बहुत खुशी आह्ली गल्ल ऐ। और इत्थै सिर्फ सरस भारती गै निं लब्भी तुसें गी, होर बी कलाकारें गी सुनने दा मौका थ्होआ। ते सुजनधार इक ऐसा मेला ऐ जो 4-5 साल दा नेईं, बल्कि मिगी लगदा कि 20-25 साल पैह्लें दा शुरू होए दा ऐ। 20 साल होई गे। 20 साल होई गे इस मेले गी शुरू होए दे। साढ़े ताईं सौभाग्य आह्ली गल्ल ऐ कि असेंगी इन्ने पवित्र स्थान उप्पर औने दा मौका थ्होंदा ऐ, नाग देवता जी दे दर्शन करने दा मौका थ्होंदा ऐ। ते बड्डी गल्ल, सुजनधार दे जो लोक न, उं'दा प्यार, उं'दा अपनापन, उं'दा ओह् भलोकापन असेंगी म्हेशां इत्थै औने ताईं मजबूर करी ओड़दा ऐ। जी। तो किन्ने साल होई गे तुसें इस जेह्के मेले आंदे होए? मिगी ते लगभग, मिगी लगदा ऐ कि 5-6 साल होई गे न औंदे, पर मेरे पिता श्री, श्री रुमालो राम जी, मिगी लगदा 20 साल, जदूं उं'दे नै गल्ल होई ऐ कि एह् शुरुआत जेह्ड़ी इस मेले दी होई ही, असें सारें मिलियै कीती ही, और उसलै कोई बी रोड कनैक्टिविटी नेईं ही, पैदल औना पौंदा हा। ते पापा आखदे कि असेंगी 4-4, 5-5 घैंटे पैदल चलना पौंदा हा, लेकिन अज्ज उं'दी शुरुआत कीती दियां ओह् चीजां न, मेला कमेटी दियां शुरुआत कीती दियां चीजां न। ते मंगू अंकल जी, उं'दे पिता होर, जि'नें इस चीज गी शुरू कीता हा, ते अज्ज बाखूबी कन्नै तुसें दिक्खेआ कि मेला किन्ने खूबसूरत तरीके कन्नै लोक दिक्खा 'रदे ते मना 'रदे। जी, पापा तुं'दे जी आंदे रेह् इद्धर, लेकिन तुस किन्ने साल दे इद्धर आंदे रेह्? मिगी कोई 5-6 साल होई गे इत्थै औंदे। हां। उसलै किन्ना सफर तय करना पौंदा हा पैदल? नेईं, उसलै एह् हा कि पैदल इन्ना गै औना पौंदा हा, रोड इन्ने तक्कर ही। सिर्फ हून इन्ना फर्क होदा कि रोड हून पक्की होई दी ऐ, थोह्ड़ी जेही लुक्क पेई दी ऐ। उसलै कच्ची रोड होंदी ही ते बड़ी सारी जगह ऐसा होंदा हा कि मिट्टी पेई दी होंदी ही, रोड पस्सी पेदी होंदी ही, क्योंकि बरसात ऐ, बरसात च कुसै लै बी बरखा होई सकदी ऐ। पर थोह्ड़ी जेही बदलाव आया और हून इत्थै टूरिज्म ने इस मेले च, मतलब, अपने आप गी इन्वाल्व कीता ऐ, कल्चरल अकैडमी ने इन्वाल्व कीता ऐ। जदूं में पैह्ली दो त्रै बारी आई, तां उसलै इत्थूं दी जेह्ड़ी कमेटी ही, उ'ऐ इस प्रोग्राम गी करांदी, इस मेले गी करांदी ही। रियासी जिले च अगर गल्ल कीती जा तां छे जेह्ड़े हैन टूरिज्म हाउस, इक टूरिज्म जित्थै इन्वाल्व करना, विलेज ही लैता गेआ, ग्राएं लैता गेआ ऐ, ओह्दे बिच सुजनधार बी ऐ। बिल्कुल। तो सुजनधार क्या डिजर्व करदा हा कि टूरिज्म लेई? तुसें में दिल हा दस्सां, जदूं पैह्ली बारी इत्थै आई नी, आय हाय, जि'यां समझी लैओ कि ज्योतिपुरम क्रॉस करो ते अग्गें जो प्हाड़ें दी खूबसूरती ऐ, वाह, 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 लेकिन थल्लै डर बी लगदा हा दिक्खियै कि चन्हां बी थल्लै ते रोड बड़ी इ'यां डिंगी त्रेढी होंदी ही। पर नेईं, सच्चें गै सुजनधार टूरिस्ट प्लेस ऐ ते इसी बाखूबी तरीके कन्नै होर खूबसूरत बनाया जाई सकदा ऐ। ते अगर कोई, मिगी लगदा ऐ कि टूरिस्ट ते इत्थै औने गै चाहिदे, पर कोई कलाकार अपने गाने दा शूट करना चांह्दा ऐ, कोई वीडियो बनाना चांह्दा ऐ, कोई बी फिल्म करना चांह्दा ऐ, जित्थै ओह् प्हाड़ें दी खूबसूरती दे कन्नै कन्नै इत्थूं दी खूबसूरत घर बी दस्सी सकदे ओ। कच्चे घर, लेकिन आहा हा, मतलब, ओह् पुराना फील अपने, जिसलै अस बी अपने ग्रां पिंडै च जन्ने आं, ते ओह् पूरा ओह् प्यार, ओह् फील उत्थुआं दा थ्होंदा ऐ। इक तुं'दे कोला जेह्का गाना सुनना चाह्न्ना, फिर तुं'दी जर्नी दे बारे च जानगे। जेह्ड़ा हून तुं'दा नमां गाना, जेह्का गाना आने आह्ला ऐ, गीतड़ू, ओह् सनागो? नमां औने आह्ला ते निं सनाई सकदी, पर जेह्का आ दा ऐ, ओह् सनानी आं। नेईं, चलो, महाराजा दे उप्पर सुनने जेह्ड़ा महाराजा। हां जी, बिल्कुल, ओह् बी में तुसें सनानी आं, और जेह्का पैह्लें आया हा, ओह् बी सनानी आं। दो दो लाइनां में दोनों चीजें दियां। इक तुसें फोक स्टूडियो मेलोडीज इक नमां प्रोजेक्ट शुरू होए दा ऐ, और ओह्दे च साढ़ा इक गीत ऐ, जेह्ड़ा तुसें नाट्य रूट प्रोडक्शन उप्पर दिक्खी सकदे ओ। गीते दे बोल इक निक्का जेहा पार्ट ऐ, ओह् ऐ, देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, हो मिट्ठी साढ़ी, आए हाय, आए हाय, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान। जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारी ऐ, जम्मू साढ़ी, आए हाय, आए हाय, जम्मू साढ़ी डोगरें दी जान, दोस्तो, जम्मू साढ़ी डोगरें दी जान। ते महाराजा हरि सिंह उप्पर असें इक भाख बनाई दी ऐ, ओह् अज्ज दी निं ऐ। 2016 च असें पैह्ली दफा भाख गाई ही ते अज्ज बी सुनना प्यार थ्होंदा ऐ। और तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै अस इ'यै आखना चाह्न्ने आं कि जो साढ़े डोगरी, जो साढ़े जम्मू कश्मीर दे वासियें दी मांग ऐ कि महाराजा हरि सिंह जी दे जन्मदिन उप्पर छुट्टी होनी चाहिदी, और बिल्कुल एह् इक जायज मांग ऐ और एह् पूरी बी होनी चाहिदी ऐ। ते भाख सनान लगी आं तुसें गी में। अगले पिच्छे म्यूजिक बज्जा दा ते मिगी। साढ़े हरि सिंह राजिया, छोड़ी जम्मू आनी जायो, अच्छा लै जाने मेरी ऐ, छोड़ी जम्मू आनी जायो। खिल गित रोंदी ऐ सारी, कोटी गलै कन्नै लायो, छोड़ी जम्मू आनी जायो। आ जी। बहुत जी। Thank U. लेकिन अगर अस गल्ल करचै ते तुं'दी जेह्की म्यूजिक बिच जर्नी कुत्थां स्टार्ट होई ऐ, जरा दस्सो साढ़े दर्शकें गी। मिगी लगदा कि जो मिगी फालो करदे होङन, उ'नेंगी ते सारें गी पता होना कि सरस भारती दी शुरुआत कदूं होई ऐ। और में बचपन थमां अपनी मां बोली आस्तै अपने पिता श्री हुंदे कन्नै, में अपनी पूरी फैमिली कन्नै और में रुमालो राम ते साथियें कन्नै कम्म करा करनी आं। और मेरे ताईं बड़ी सौभाग्य आह्ली गल्ल ऐ कि, और बड़ी खुशकिस्मती आह्ली गल्ल ऐ कि में ऐसे घर च जन्म लैता जित्थै मां बोली दा प्रचार ते प्रसार शुरू थमां गै मिगी सुनने गी थ्होआ। और स्कूल बड़े शैल तरीके कन्नै जदूं बी कोई प्रोग्राम होना ते मिगी उत्थै गाने दा मौका थ्होंदा, डांस करने दा मौका थ्होंदा, कोई बी एक्टिंग, कोई बी निक्का जेहा नाटक होंदा ते सरस भारती अग्गें पुज्जी दी होंदी ही। टीचर्स ने बी मिगी बड़ा सपोर्ट कीता, हर इक मंच उप्पर लेआया। उसदे बाद अपने ग्रां दा थोह्ड़ा जेहा अस शैह्र आह्ले पासै आए ते रामनगर पुज्जी गे। 12मीं मेरी हायर सकैंडरी स्कूल रामनगर थमां होई और उत्थै बी जेल्लै बी कोई प्रोग्राम होंदा हा ते समझी लैओ कि अस हर इक प्रोग्राम च अग्गें अग्गें होंदे हे। और फिरी मंच उप्पर जाने दी खुशी बी होंदी ही और म्हेशा चाऽ बी होंदा कि असें जाना गै जाना और परफार्म करना। बस एह् सफर जेह्का ऐ अपनी फैमिली दे कन्नै कन्नै, अपने गुरुएं दी ब्लैसिंग्स दे कन्नै कन्नै शुरू होई गेआ ऐ ते अज्ज थोह्ड़ा सारें दा साथ ऐ ते प्यार ऐ ते बस कम्म करै करने आं जी। उं'दे घर लेई केह् बोलगो जेह्दे घर बिच धियां होंदियां न, लेकिन उं'दे मां बाप आखदे न कि तुस बाहर निं जाओ जां फिर घर र'वो, परेशानियां आई जंदियां न कि बहुत सारे लोक सोचदे कि घर बिच ऐसा होंदा ही ऐ, क्योंकि पराना जमाना चलदा ऐ। उं'दे लेई केह् बोलगो कि धियां जेह्ड़ियां हैन ते ओह् बी बाहर आना चाहिदियां? दिक्खो, मेरा ते एह् मन्नना ऐ कि टाइम गी बदलदा टैम लगदा, पर बदलना जरूरी ऐ। जे अगर अस पुरानी उ'नें धारनें गी लेइयै, पुरानी उ'नें चीजें गी लेइयै अग्गें बधदे ओ ते तरक्की कि'यां होग? अज्ज कुड़ियां कुसै कोला घट्ट निं हैन, पर बिल्कुल तुसें स्हेई आखेआ कि बड़े हारे मां प्यो ऐसे बी हैन जो बच्चें गी अग्गें नेईं औना दिंदे। तुस अगर अज्ज दिक्खी लियो, जि'यां में अगर सुजनधार दी गै गल्ल करां, तुं'दे इद्धर दियां डीसी मैडम इक महिला न, मतलब इक नारी न, ते मेरा एह् मन्नना ऐ कि नारी कुछ बी करी सकदी ऐ। नारी दे बगैर सारी सृष्टि अधूरी ऐ। आखदे न वेद ते कुरान, दुश्टें गी मारदी ते चंडी रूप धारदी, वेदी दिंदी धरत समान। ते मिगी लगदा ऐ कि उस मां प्यो ने हर इक बेटी गी उन्ना साथ देना चाहिदा, उन्नी सपोर्ट करनी चाहिदी, की जे कुड़ियां जेह्कियां न, ओह् कुसै बी खेतर च घट्ट निं हैन और अपनी उस मुकाम गी पाने दा हौसला बी रखदियां न, मेह्नत बी करदियां न, उस मुकाम तगर पुजदियां बी हैन। और तुसें गी पता ऐ कि गौरमैंट ऑफ इंडिया ने बड़ियां हारियां मुहिमां चलाई दियां, ओह्दे च गै इक ऐ बेटी बचाओ ते बेटी पढ़ाओ। मतलब बचाने दे कन्नै कन्नै तुसें बेटी दी पढ़ाई उप्पर बी पूरा ध्यान देना। तुस दिखदे ओ कि समाज च बड़ी हारी ऐसी बारी होंदा ऐ कि अस मुड़े गी प्राइवेट स्कूल पाई ओड़ने, पर कुड़ियै गी सरकारी स्कूल भेजने। क्यों? असें लगदा कि कुड़िया ब्याहियै ना दूए घर गै जाना, पर एह् निं सोचने कि केह् पता नांऽ रोशन इस्सै करना ऐ साढ़ा, है ना? अगर अस आपूं गै भेदभाव करगे ते औने आह्ली पीढ़ी गी केह् सखागे ओ? ते मेरा ते इ'यै मन्नना ऐ कि असें बेटी गी पूरा सपोर्ट करना चाहिदा, और चाहे ओह् कुसै बी खेतर च जाना चांह्दी ऐ। और बेटी अग्गें बी गुजारिश ऐ कि अपने मां प्यो दी जो आखे दे विचार होंदे, जो गुरु रस्ता दसदे, उं'दे अनुसार चलना चाहिदा ऐ। अगर अस गल्ल करचै मेले दी, जी। ते मेले बिच दिक्खेआ गेआ कि इद्धर दियां जेह्ड़ियां बजुर्ग जेह्कियां माता भैनां न जेह्ड़ियां, उ'नें अज्ज जेह्के भाख गाइयै और अपना डोगरी जेह्ड़ा ऐ अज्ज बी बचाइयै रक्खा कल्चर, क्योंकि बहुत सारे ऐसे लोक न जेह्ड़े केईं बार जेह्के अस डोगरी बोलने आं ना, तां अगला आखदा, "यार, एह् तां प्हाड़ी ऐ, ग्राईं ऐ।" ग्राईं ऐ। अब में तुसें गी, में आपूं, में अपनी गल्ल करां, में बड़ी बारी एह् चीज सुनी दी ऐ, डोगरी निं बोलना, ग्राईं लगदा बंदा। ते बिल्कुल अस ग्राईं आं, अस ग्रां च पैदा होए दे आं, असें जन्म इस धरती च लैते दा, इस खूबसूरत ग्रां च लैते दा ऐ। ग्राईं निं आखदे, अनपढ़ आखदे न उ'नेंगी। अच्छा, अनपढ़ बी आखदे न। मतलब, कैसी असें इक धारणा बनाई लेदी ऐ, सोच बनाई लेदी ऐ कि जेह्का अपनी मातृभाशा बोलदा ऐ, ओह् अनपढ़ ऐ। में हर कोई अज्ज सोच ऐ, उं'दे बारे केह् बोलदे? दिक्खो, अज्ज हर कोई पढ़े लिखे दा। में मास्टर्स म्यूजिक कीती दी, मास्टर डोगरी कीती दी ऐ, में अग्गें पढ़ा करनी आं। में ऑल इंडिया रेडियो च कैजुअल अनाउंसर दा कम्म करा करनी आं, और ओह् बी मिगी कम्म केह्दी बदौलत थ्होएआ? अपनी मां बोली दी बदौलत। ते अगर मिगी अज्ज थोह्ड़ा हारा लोकें दा प्यार थ्होंदा ऐ, ते केह्दी बदौलत थ्होंदा ऐ? अपनी मां बोली दी बदौलत। ते सोचो, जेह्की मां बोली तुसें गी इन्ना आदर, सम्मान ते प्यार देई सकदी ऐ, उसी बोलने च तुसें शर्म करनी चाहिदी? नेईं करनी चाहिदी। ओह् साढ़ी पंछान ऐ। अगर अस डोगरे लोक एह् आखगे, "नेईं यार, डोगरी निं बोलनी," ते फिरी कश्मीरी आइयै ते बोलनी निं ऐ, जां कोई दूआ बाह्र दा आइयै ते डोगरी बोलनी। बड़ी खुशी आह्ली गल्ल एह् होंदी ऐ कि साढ़े जम्मू च कश्मीरिये रेहियै डोगरी सिक्खी गे, पर साढ़े डोगरे आखदे, "नेईं, असें डोगरी निं बोलनी।" चलो, इक अग्गें होर सनाना तुसें कि जि'यां प्राइवेट स्कूलें बिच इंग्लिश जेह्की ऐ, लगातार बढ़ोतरी करी जा दी, और अपने बच्चे जेह्ड़े न, ग्राएं चा उट्ठियै हून प्राइवेट स्कूलें पाई जा दे, क्या उं'दे बिच जेह्की डोगरी सब्जैक्ट होना जरूरी होना चाहिदा कि नेईं होना चाहिदा? दिक्खो जी, बड़ी अच्छी गल्ल तुसें पुच्छी ऐ। एह् सिर्फ में इत्थें गै गल्ल निं करनी, जदूं बी असेंगी कुतै बी जाने दा मौका थ्होंदा ऐ, कुसै बी मीडिया कन्नै गल्ल करने दा मौका थ्होंदा ऐ, अस एह् डिमांड म्हेशां रक्खने आं कि साढ़ा जेह्ड़ा डोगरी सब्जैक्ट ऐ, ओह् हर इक स्कूल च कंपलसरी होना चाहिदा, गौरमैंट स्कूल च बी ते प्राइवेट स्कूल च बी। और कंपलसरी होने दे कन्नै कन्नै जेह्ड़े लोक नना सखाना चांह्दे, मजबूरी फिरी असें, मतलब, कुछ चीजां होंदियां कि अगर ओह् आखदे नी, घ्यो अगर सिद्धी उंगलियें नै नेईं निकले तां थोह्ड़ी टेढ़ी करनी पौंदी। समझी लैओ कि एह् बी उ'ऐ, एह् बी जरूरत ऐ। और मिगी लगदा कि सरकार ने इस गल्ल पर तवज्जो देनी चाहिदी ऐ। अज्ज साढ़ी, और इक चीज एह्दे कन्नै होर ऐड करनी चाह्न्नी आं कि साढ़ा इत्थूं दा लोकल टैलेंट गी बाह्र दस्सने ताईं साढ़े कोल कोई नैशनल मीडिया निं ऐ। साढ़े कोल डीडी डुग्गर होना बहुत जरूरी ऐ, जिसदे माध्यम कन्नै अस अपनी हर इक चीज गी, साढ़े जम्मू थमां जो बाह्र लोक बैठे दे न, उसगी दिक्खी सकदे न और उन्ना गै एंजॉय बी करी सकदे न। दिक्खो जी, अ'ऊं ते एह् बी निं आखदी कि भाशा मुक्की दी ऐ जां भाशा खत्म ऐ जां भाशा असें बचानी ऐ। मिक्स होई चुकी दी ऐ ज्यादा। मिक्सचर तां होआ दा कि जे असें बक्खरी बक्खरी भाशा गी ज्यादा तवज्जो देआ ने आं, अपनी भाशा गी घट्ट तवज्जो देआ ने आं। ते जेल्लै घट्ट तवज्जो देगे ओ, तां ऑटोमेटिकली साढ़ा मिक्सचर बनना। हून तुस साढ़े रामनगर चली जाओ, हून जि'यां में सुज्जनधार आ दी आं, तुस बनी बसोहली चली जाओ, तुस बलौर चली जाओ, एह् किश ऐसे साढ़े अजें बी इलाके हैन जित्थै अजें बी उन्नी गै शैल ते मिट्ठी डोगरी बोल्ली जंदी ऐ। पर तुस अगर शैह्रै आह्ले पासै रुख करगे ओ, ते मिक्सचर तुसेंगी सुनने गी थ्होना। एक्चुअली एह् कि असें बक्खरी भाशा गी अपनांदे अपनांदे असें अपनी भाशा भुल्ली गै गे। बिल्कुल स्हेई गल्ल। है ना? और इत्थै आइयै तुसें जि'यां दिक्खेआ कि मेले च इक मिट्ठा जेहा, इक अपनापन, इक ओह् प्यार जेह्का ऐ, ओह् लोकें, तुस इत्थूं दी डोगरी सुनगे नी, साढ़े जेह्के अस डोगरी बोलने, थोह्ड़ी जेही बक्खरी ऐ, थोह्ड़ा जेहा बक्खरा ऐ, पर इं'दा जो, मतलब, ढिल्लापन ऐ अपनी भाशा गी बोलने दा, ओह् तुसें गी अपनी तरफ खिच्चदा ऐ। ते एह् लोक बहुत ही मेह्नती और, मतलब, मिगी लगदा कि अपनी भाशा दा प्रचार ते प्रसार करने आह्ले लोक न। मिगी लगदा ऐ कि इं'दे तरफा इक अच्छा सनेहा जा करदा ऐ मीडिया दे जरिए, और औने आह्ली पीढ़ी बी इं'दे कोला इ'यै जेहियां चीजां जरूर सिक्खियै जाग ते अपनी मां बोली दी सेवा जेह्की ऐ, ओह् इ'यां गै करदी रौह्ग। शुक्रिया साढ़े कन्नै गल्लबात करने लेई। जी, धन्नवाद जी, धन्नवाद। एह् साढ़े कन्नै सरस्वती होर, जेह्ड़े जम्मू दी इक शान बान, जम्मू कश्मीर दी शान बान न, डोगरी जेह्ड़ा बचाइयै रक्खेआ गेदा, जेह्दे बजह कन्नै अज्ज जिला रियासी दे सुजनधार बिच जेह्का मेला आयोजित कीता, 3 दिवसीय मेला हा, ओह्दे बिच अज्ज दूजा दिवस, दूजा दिन हा, ओह्दे बिच जेह्के सरस्वती होर अपना परफार्मेंस दस्सेआ, ओह् बी तुसें अस इस वीडियो दे माध्यम कन्नै दस्सगे। और तुस बी अपनी जेह्ड़ी ऐ राय जरूर, इस कन्नै धन्यवाद। धन्य आं कि तुस सारे जने कुस बेल्ले दे बडले दे बैठे दे ओ। धुप्प बी बड़ी होई ऐ, धुप्प लग्गी ते भुक्ख बी लग्गी होनी ऐ। लग्गी ऐ, पर मिगी ते लग्गी ऐ। पर में सोचेआ कि थुआढ़ा सारें दा इन्ना प्यार ऐ और तुस इन्ने चिर दे इन्नी धुप्पै च असेंगी बलगा दे ओ, ते फिर साढ़ा पैह्ला फर्ज केह् बनदा ऐ? तुसें पर सारे जने भंडारा खाइयै जाना, असें सारे जने मिलियै कट्ठे होइयै भंडारा खाइयै जाना। एह् तुं'दा प्यार ऐ ते साथ ऐ जो असेंगी हर साल इस सुज्जनधार दी सुच्ची धरती उप्पर लेऔंदा ऐ। ते ज्यादा गल्लां नेईं करने की जे मिगी लगदा वक्त बड़ा होआ 'रदा ऐ और तुस बड़े चिर दे बी बैठे दे ओ। तुं'दा में ज्यादा वक्त निं लैगी आं, 10-15 मिंट च अपनी आइटम गी खत्म करने दी कोशिश करगी आं। ते मंच उप्पर बैठे दे साढ़े अज्ज दे मुक्ख परौह्ने, रूल्स एंड रेगुलेशन दे स्हाब कन्नै दिक्खेआ जा, जेल्लै इक बारी चीफ गेस्ट जेह्ड़े मंच उप्पर बोली ओड़दे न ते उसदे बाद प्रोग्राम समझी लैओ कि मुक्की जंदा। पर तुस सारे जने बैठे दे ओ ते असेंगी मजबूरी मंच उप्पर औना पौंदा ऐ तुं'दे प्यार आस्तै, तुं'दे साथ आस्तै। ते लाओ। हो जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? ओ जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? ओ जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? ओ जम्मू दिया नौकरा, तुसें छुट्टियां कदूं औना? भाई, जोरदार तालियां साढ़ी सिक्योरिटी आस्तै, की जे अस इत्थै बिना अधूरे आं। एह् साढ़े देशै दी शान, आन, बान। ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? ओ रब नौकर छुट्टियां औंदे, तुसां कदूं औना ओ? निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? ओ निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? ओ निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? ओ निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? निंबू पक्के, अंबियां पक्कियां, मैं कल्लिया कि'यां खावां ओ? ओ सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया कल्लियां ओ। कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। सौन म्हीने दियां कालियां रातां, डरदा पिया दिल कल्लियां ओ। मने गी जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। बदल मने गी ठगदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। काले बदल मने गी ठगदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। डाडियां ते जादू सुट्टदे। धूड़ां डाडियां ते जादू ठगदे। ओ जदूं निक्की निक्की पौंदी। आहा। ओ जदूं निक्की निक्की पौंदी ऐ फुहार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। जद चुनदे दोस्त यार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। जद चुनदे दोस्त यार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। जद चुनदे दोस्त यार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। जद चुनदे दोस्त यार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। उच्च प्हाड़ ते सैल्लियां धारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। उच्च प्हाड़ ते सैल्लियां धारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। उच्च प्हाड़ ते सैल्लियां धारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। उच्च प्हाड़ ते सैल्लियां धारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां, सोह्ने गब्भरू ते बांकियां नारां। जद चुनदे दोस्त यार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार। ब'रेआं बरसातां बालमा। सामने 100 गड्डियां दिए। 100 गड्डियां दिए। 100 गड्डियां दिए, अरे 100 गड्डियां दिए कुड़िए, अरे 100 गावां दिए कुड़िए, अरे 100 गड्डियां दिए कुड़िए, अरे 100 गावां दिए कुड़िए, अरे 100 गड्डियां दिए कुड़िए, अरे 100 गावां दिए कुड़िए, अरे 100 गड्डियां।